हैदराबाद में चीफ फेडरेशन ऑफ पाकिस्तान तरफां समाजी तंजीम दी राइजिंग फाउंडेशन जे सहकार सां पहिरीं हैदराबाद ओपन चीफ टूर्नामेंट मुनक़िद कई वई, जंहिंमें ओलंपिक ऐं क़ौमी रांदीगरनि समेत मुख़्तलिफ़ शहरनि सां तालुक़ रखंदड़ शतरंज जे रांदीगरनि हिसो वरितो। हैदराबाद जे ख़ानगी इंस्टीट्यूट UBIS में चीफ फेडरेशन ऑफ पाकिस्तान तरफां समाजी तंजीम TRF जे ताउन सां पहिरीं ओपन शतरंज टूर्नामेंट मुनक़िद कई वई, जंहिंमें ओलंपिक गेम्स ऐं मुल्की सतह ते खेॾंदड़ रांदीगरनि समेत कराची, हैदराबाद ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि सां तालुक़ रखंदड़ शतरंज जे रांदीगरनि ऐं स्कूली शागिर्दनि तोड़े शागिर्दियाणियुनि हिसो वरितो। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे चीफ फेडरेशन ऑफ पाकिस्तान जे नुमाइंदे वाहिद हुसैन, दी राइजिंग फाउंडेशन जे कोऑर्डिनेटर जाम फरीद लाखो, मुल्की सतह ते शतरंज खेॾंदड़ रांदीगरनि समेत ज़रदार शाह, मोहम्मद वक़ार ऐं ॿियनि मुल्की सतह ते शतरंज खेॾंदड़ रांदीगर सैयद ज़रार शाह, मोहम्मद वक़ार ऐं ॿियनि चयो त शतरंज आलमी सतह जी रांदि आहे, जेका हैदराबाद समेत सिंध जे ॿियनि शहरनि में घटि खेॾी वञे थी। हीउ टूर्नामेंट कराइण जो मक़सदु हैदराबाद समेत सिंध जे ॿियनि शहरनि में शतरंज खे आम करणु आहे। हिननि चयो त शतरंज खेॾण सां ॿारनि जी नशोनुमा पिणु वधंदी आहे। इन करे मुख़्तलिफ़ स्कूलनि तोड़े कॉलेजिस खे घुर्जे त हिन रांदि खे पढ़ाईअ सां गॾोगॾु एक्स्ट्रा करिकुलम जो हिसो बणाए वञे, त जीअं स्कूली ॿार हिन रांदि जो हिसो बणिजनि ऐं अॻिते हली पंहिंजे शहर, सिंध ऐं मुल्क जो नालो रोशन कनि। हिन गेम सां न सिर्फ़ ज़हनी ताक़त पैदा थिए थी, पर वक़्त जो अहसासु पिणु थिए थो। टूर्नामेंट जे आख़िर में कामयाब थियल रांदीगरनि में रोक रक़म ऐं इनाम पिणु विरहाया विया।